जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सक्ती जिला के गांव गंवई के सड़क के हाल बद ले बदतर हो गए हे। सड़क के हालत दिन ब दिन गए बीते होवत हे। कहूं मेरा के सड़क तरिया जैसने आकार, त कहूं के सड़क पूरा गड्ढा। आए दिन सड़क म लोगन मन गिरत परत हे, कई तरह के दुर्घटना तक होवत हे। स्कूली लइका मन के तो बात ही अलग हे, अउ सबले परेशानी सड़क म चलोइया लोगन मन ला होवत हे। कहूं कोती के सड़क चिखला माटी, त कहूं के सड़क धुर्रा उड़ावत नजर आवत हे। एती नेता मन के आरोप प्रत्यारोप लगे हे, हमर म बने रहिस त तुहर म खराब हे। अउ कहूं के सड़क अगर बनी जावत हे, त कमीशनखोरी, भ्रष्टाचार के हद तक पार कर देवत हे। फिलहाल सक्ती जिला म सड़क ला लेके लगातार आंदोलन, धरना प्रदर्शन जारी रहिस, फेर आज तक सड़क के सुविधा जेन तरह ले मिलना रहिस, नइ मिल पावत हे। अउ ये सब होवत हे बड़े-बड़े गाड़ी, हाईवा चले के कारण से। आप मन ला ये भी बता दी कि अवइया 3 तारीख के चुनाव के नतीजा आने वाला हे, फेर सबो नेता मन मूलभूत सुविधा ला लेके अउ सड़क के हालत ला सुधार करे सेती कोन तरह ले मीडिया म सबो नेता मन अपन बात ला राखिन हे। फिलहाल आप सबो ले निवेदन कि वीडियो आखिरी तक जरूर देखव, तब आप मन समझ आही कि कोन तरह ले कोन नेता का कुछ कहे हे सड़क अउ मूलभूत सुविधा ला लेके। कुछ चुनावी रैली के, जेमा विकास के गंगा बहाय के बात ला लेके, लेकिन गांव-गांव म गली-गली बहत पानी सड़क ले नेता मन कोन तरह ले मुंह फेर लेथे। दृश्य देखव सबो जगह के अउ कमेंट कर जरूर बताहा संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लागिस। मूलभूत सुविधा आम जनता के, मतदाता मन के, ग्रामीण मन के बिजली, पानी, सड़क ला लेके, तो ओमा कोन तरह से, मतलब, जैसे समस्या हवय, जैसे आप देखत हवा, बिजली, पानी, सड़क ला लेके लगातार समस्या हे, लगातार आंदोलन जारी रहिथे, तो ओकर लिए का कुछ, मतलब, आप मतदाता मन ला अपील करना चाहत हा? काबर कि जैजेपुर से गोबरा वाला जो सड़क मार्ग बनत हे, वो लगातार असुविधा में हे, बन नहीं पात हे, विवादित हे, जी। तो ओमा सुविधा नहीं मिल पात हे, का कुछ कहना चाहत हा? अब पिछले बार, पिछले साल से, पिछले 4 साल से हमन देखत हन कि अभी तक रोड के समस्या हे, जैजेपुर से गोबरा तक और फिर ओती छोटे सीपा से लेके गोबरा तक हवय। तो वो समस्या जो हवय, वो अभी तक तो पूरा होए नहीं है। एकर अलावा वो गोथिया तरफ के जो रोड है, वो भी बहुत ज्यादा खराब है। कहीं भी जात हन, तो हमन ला रोड की समस्या सबसे ज्यादा सुने बर मिलत है। तो पिछले जो ये जैजेपुर विधानसभा क्षेत्र विकास के लिए तरस रहा है। 15 साल हो गया इसको बने, अभी तक यहाँ कोई विकास नहीं हुआ। सब लोग जो जो यहाँ विधायक बने, उन लोग यहाँ के लोगों को ठगने का ही काम किए, कोई काम किए नहीं। ना सड़क बना, ना पुलिया बना, ना यहाँ सामुदायिक भवन बना। आज मैं जिस गांव में खड़ा हूँ, इस गांव का नाम भुतहा गांव है और यहाँ सामुदायिक भवन कब से बन जाना चाहिए था, इतनी बड़ी बस्ती है, लेकिन नहीं बना। यहाँ चबूतरा क्या स्थिति है, देख लीजिए आप, किसका स्थिति है, करके इसमें बताइए कितना कितना बड़ा खतरा है। बच्चे बैठते हैं, लोग यहाँ पर बैठते हैं, कितना बड़ा खतरा है। आज तक इसका निर्माण नहीं किया। इसका रिपेयरिंग कराने के लिए भी यहाँ के विधायक को, यहाँ के कांग्रेस की सरकार को समय नहीं है, पैसे नहीं है। तो ये स्थिति हर जगह की है, रोड की कनेक्टिविटी नहीं है। अभी देखिए, बड़े रवेली से छोटे रवेली जाने के लिए सड़क नहीं है, बड़े रवेली से पोड़ी जोगीडीपा जाने के लिए वो जो नहर का रास्ता है, वो उसको भी नहीं बना पा रहे हैं, वो नहर के रास्ता तक को बना नहीं पा रहे हैं। रोड कनेक्टिविटी बिल्कुल नहीं है, रोड की इतनी गंदी हालत है, इतनी दुर्दशा है कि उसको मैं बता नहीं पा रहा हूँ, इतनी जर्जर सड़कें हैं और सैकड़ों गाँव में। तो ये विकास के लिए तरस रहा है। ये तो जनता का प्यार है, वो चाहती है कि मेरे जैसा पढ़ा लिखा एक प्रशिक्षु अधिवक्ता चुन करके विधानसभा में आए और प्रत्येक वर्ग को समान हक अधिकार दे। और रही बात भीम आर्मी की, तो आप पूरे देश में देख सकते हैं कि किसी भी वर्ग की हक अधिकार की लड़ाई जब होती है, जब उनके हक अधिकार छीनने की बात होती है, तो जय भीम का नारा और भीम आर्मी के लोग सबसे ज़्यादा आगे होते हैं। तो आज जो पीड़ित है, जिनको तकलीफ हुआ है, जिनको दर्द हुआ है, उन्होंने महसूस किया कि हम ओम प्रकाश बंजारे के साथ चलेंगे, भीम आर्मी के साथ चलेंगे, अपने बहुजन समाज के युवाओं के साथ चलेंगे। इसलिए जन सैलाब उमड़ा है। बता चाहत हंव मैं, ओला नरियर के अब्बड़ शौक हवय। आप मन जानत हा, ए नल जल योजना हा केंद्र सरकार के योजना हे, अउ हर पंचायत म नल जल योजना के काम चलत हे। ले हा केशव चंद्रा, अइसे लागत हे नल जल योजना ला मैं बनवात हंव करके हर सरपंच ला दबाव डाल के जाके हर पंचायत म नारियल फोड़त हे। अगर वो विधायक ला ओतने कन नारियल फोड़े के शौक हे, त ये क्षेत्र म सुरसा बरोबर बैठे हे अउ सुरसा बरोबर क्षेत्र के विकास ला रोक के राखे हे। आप मन ला बताना चाहत हंव, कचंदा से दर्राभाठा के रोड ला देख लेवा, झारौंदा से सिल्ली हरदी के रोड ला देख लेवा। आप मन ला अउ बताना चाहत हंव, ओइच करा झारा झार बोर्ड देवइया लोहरा कोट के गांव हे, कि झारौंदा से मुश्किल से 1 किलोमीटर के दूरी हे, वो रोड ला देख लेवा। अउ बेलादुला अउ कलमेडी के गांव, जेमा झारा झारा वोट मिलथे केशव चंद्रा ला, लेकिन वो रोड ह पास हो गए हे, ओकर बाद भी केवल केवल कमीशन खोरी के चक्कर म वो रोड ला नहीं बनवात हे। अउ 12 जैजैपुर से ये गोबरा भांठा के रोड ला तो आप जानतेच हा, एमा कतका घोटाला अउ कतका पैसा खाए हे, ये 5 साल म ये रोड ह आज तक नहीं बनिस। अउ करा एक ठन नानकन गांव हे, बोरसरा से करमंडी अउ गुचकुलिया से करमंडी। वो करमंडी गांव ह बरसात म अतका दुख पाथे जेकर सीमा नहीं हे। वो चारों तरफ ले वो गांव जाए म कोई रास्ता नहीं हे। अउ ई करा हे बनडबरा से मुक्ता रोड देख लवा, मुक्ता से सेमरिया रोड देख लवा, से कबर देख लवा, टोनी मरघट्टी कर देख लवा, गाड़ी सर, क्या कुछ कहना चाहेंगे? जैजैपुर विधानसभा के लिए लगातार आरोप प्रत्यारोप लगा रहता है पार्टियों के द्वारा से, तो इसमें विकास को लेकर क्या कुछ कहना चाहेंगे सर? मुख्य मुद्दा सड़क रहा, तो क्या कुछ कहना? देखिए, आदमी चाहे जितना भी अच्छा काम करे, आलोचना तो होगा ही। और आदमी बुरा काम करता है तो उसके भी समर्थक मिलते हैं। 10 साल पे हमने जो काम किया, वो आजादी के बाद आज तक जो काम नहीं हुआ था। यहाँ हम दो आईटीआई खुलवाए, एक कॉलेज खोला हमारे विधानसभा में, तीन-तीन तहसील बना, दो उप तहसील बना, कई सड़कों की निर्माण हुआ। बचे हैं, एक दो सड़क बचे हैं, पुल पुलिया बचा है, कई जगह स्कूल बचा है, बहुत सारे लोगों की जो इच्छा है वो काम अभी भी बचा है, उसको आने वाले दिन पे हम पूरा करेंगे और लोगों को विश्वास दिलाते हैं कि आप आकलन कर लीजिए 10 सालों के काम का और आजादी के बाद आज तक जो भी विधायक सांसद रहे उनके कामों का आप कर लीजिए। कहीं मन में किसी लोगों के शंका नहीं है कि आने वाले दिन पे वो काम नहीं होगा, निश्चित रूप से वो काम हम करवाएंगे। मूलभूत सुविधा को लेकर क्या कुछ कहेंगे, क्योंकि बिजली, पानी, सड़क लगातार समस्या बनी हुई है जैजैपुर में सर जी? जिस तरह से मैंने आपको अभी बताया कि बीएसपी के विधायक ने इस क्षेत्र को 10 साल नहीं, 20 साल पीछे कर दिया। अब कहीं ना कहीं हमारे सतनामी भाई जो उन्होंने वोट देकर अपने क्षेत्र में, अपने मोहल्ला में विकास होने की आस्था रखे, 10 साल तक उनको ठगने का काम किया है। और इस बार हमें जितना बीएसपी का भाई है, सतनामी भाई है, वो कांग्रेस के भूपेश बघेल के कार्य को देख के, 5 साल में उसका योजना को देख के, और आने वाला अभी जो नया घोषणा पत्र है, जिसमें 2300 धान खरीदी की बात कही गई है, बिजली बिल माफ की बात की है 200 यूनिट तक, और कर्ज माफी की बात कही है। गैस सिलेंडर में 500 रुपये का सब्सिडी है, महिला समूह के दीदी लोगों का भी कर्जा माफ, हमारे छोटे छोटे बच्चों को पहली क्लास से पीजी क्लास तक की पढ़ाई को मुफ्त करेंगे और ऐसे तमाम योजना है जो हमारे किसान हित, महिला दीदी, बुजुर्ग, सियान, युवा साथी। काबर कि जो समस्या हे बिजली, पानी, सड़क, मूलभूत सुविधा, ओमन ला चाहिए, तो का कुछ कहना चाहबे? कांग्रेस पार्टी की जो विचारधारा के व्यक्ति मन बोलत हे कि आप कांग्रेस पार्टी में चुनाव लड़ता तो घर बैठे चुनाव जीत जाता। अतके आपके छवि रहिस हवय क्षेत्र में, आपका नाम भी चल रहिस हे कि जोगी कांग्रेस पार्टी में हवा, तो पर भी आपका नाम बहुत चर्चित हे, लेकिन केवल एक बात होवत हे, वो पंजा छाप के निशान हे, और आप ला पंजा छाप के रूप में विशेष जनता लोग पहचानथे, और ताकि अभी सब लोग मतलब घर घर ये चाहे कांग्रेस हो, चाहे भाजपा हो, ये जनताओं को ठगने का काम, रेवड़ी बांट कर कहीं बिजली का, कहीं पानी का, कहीं और कुछ का, या कर्जा माफी का, हम चाहते हैं। और यहाँ का क्षेत्र, सड़क का जर्जर स्थिति, स्कूल का खस्ता हाल और पानी, बिजली, सभी मूलभूत सुविधाएं से त्रस्त है जनता, इसलिए बहुजन समाज पार्टी। हाँ बाबा, आप कहाँ के हव, कौन गांव के हव और का नाम हे, तेला बताहा। अउ जो नहर पार के जो रास्ता हे, ये ह जैसे अभी कौन तरह से म परेशानी होवत हे आए जाए म, ओला बताहा। भाई, छोटे रबेली के रहोइया घासीराम मोर नाम हे। छोटे रबेली ले नहर माइनर आहे, बड़े रबेली, छोटे रबेली, तेमा पंचायत द्वारा रोड बने। एक घा WBM होए हे, बरसात म ट्रैक्टर उक्टर चलथे त दिक्कत चलथे। साल हो गए, अउ अतना खड्डा हे कि देख ला आप मन भी कि 5 फुट खड्डा हे अउ डेली हाईवा चलथे बड़े सीपा, छोटे सीपा के बीच में कोबरा मार्ग तक। अउ जबकि हमन चक्का जाम करे भी रहेन, जेमा भाजपा के आदमी आए रहिन हे, बीएसपी के आदमी आए रहिन हे, लेकिन कोई सुनवाई अभी तक नहीं होवत हे। काबर पेंशन देना हे हमन ला, किसान मुआवजा देना हे, लेकिन कोई सुनने वाला कोई नहीं। लोग लइका डेली पाँच ठा गाड़ी गिरत हे, अभी भी हाईवा आथे, आप मन देख ला सामने के सामना। गोबरा मार्ग से लेके छोटे सीपत, बड़े सीपत के मार्ग अतना खराब हे कि लोग लइका पढ़े जावे कि आदमी रेंगना मुश्किल हे। जेमा हाईवा ऊपर हाईवा चलत हे, जेमा आरकेएम के हाईवा चलत हे, कुछ क्रेशर की गिट्टी के हाईवा चलत हे, लेकिन कोई सुनने वाला नहीं। कांग्रेस के नहीं सुनत हे, कोई नहीं। बार बार शिकायत जात हे, कलेक्टर महोदय करा शिकायत देहन, एडीपी वाला करा शिकायत देहन, लेकिन एडीपी वाला मन आइन, हाँ, तो हमन ला 5-15 दिन के टाइम दे कही, वो भी नहीं सुनी। ए दे सामने सामना आ रहे, देख ला, हाईवा के चलती हे। कतका साल से परेशान हे आप? 20 साल तक अतके तार हमन परेशान हन, पूरा जनता, जबकि पब्लिक मन आ जाथे, बच्चा मन आ जाथे पढ़े लिखे। कांग्रेस सरकार तो कथे कि मतलब यानी कि हमन वो पर सड़क बना देथन। कुछ नहीं बनाते कांग्रेस सरकार, जबकि 5 साल हो गए अभी। ये देखिए, ये रोड है हमारे चंद्रपुर विधानसभा के रोड, यहाँ से लेकर पूरा खरसिया डभरा तक में ये हाल हवे। ये दे, ये पनपुरवा है, खाबो रोटी ला। 64 करोड़ पाँच तरिया उपला देही कहे रहिसे हमर विधायक हा, त ये उपला दे यही रोड हा। कै दिन दिखी? ये 64 करोड़ है। ये देखा, ये देखा, ये देखा। 64 करोड़ पाँच तरिया के पैसा, ये हाल है। ये रोड के। कैसे करबो एला? बता दो। एकदम जांच होना चाहिए, रोड एकदम मस्त बनना चाहिए। बिल्कुल।